जय जोहार संगवारी हो। हमर छत्तीसगढ़ के पीरा ला हम छत्तीसगढ़िया मन नइ समझबो त कोन समझही? 1 नवंबर सन 2000 के छत्तीसगढ़ राज बनिस। लागिस छत्तीसगढ़िया अउ छत्तीसगढ़ के सपना पूरा हो गे हवय। फेर छत्तीसगढ़ी भाखा ला जेन मान सम्मान मिलना रहिस, वो नइ मिल सकिस। छत्तीसगढ़ी बिना छत्तीसगढ़ के कल्पना का करे जा सकत हे? छत्तीसगढ़ी कोनो जात पात के भाखा नो हे। यह तो 2 करोड़ छत्तीसगढ़िया मन के दाई भाखा आय। गजब मशक्कत के बाद राजभाखा के दर्जा मिले हवय, फेर न का काम के भाखा, न छत्तीसगढ़ी माध्यम ले पढ़ई के व्यवस्था होइस, न काहीं कुछु होइस। दाई भाखा ले देश राज के पहचान होथे। कोनो देश राज ल खतम करना हे त ओकर महतारी भाखा ल खतम कर दे। ओकर भाखा ल खतम करके भाखा के संगे संग कला, संस्कृति, साहित्य ल इसनेच खतम हो जाही। 20 साल से छत्तीसगढ़ के फेर छत्तीसगढ़ी के दुर्दशा ल देखत त पीरा समा जथे। जब उड़ीसा ले उड़िया मन ला, बंगाली ले बंगाल ला, मराठी ले महाराष्ट्र ला, भाखा मनखे के सबले बड़े ताकत होथे। भाखा के बिना कोनो कुछु सोचे नइ सकय। फेर मनखे के दाई भाखा ह पोठ अउ सोझ होथे। लइका ह अपन दाई के दूध के संग म दाई ले सीखथे अउ दाई संग बोलथे, उही ल महतारी भाखा, दाई भाखा केहे जाथे। दाई भाखा सीखे बर कोनो स्कूल जाए के जरूरत नइ परय। लइका ह ओकर दाई भाखा ले कम से कम प्राथमिक तक तो लिखे पढ़े ला घलोक सीख जाथे। एला देश विदेश के विद्वान मन घलोक मानथे। यूनेस्को में घलोक इही बात ला मानथे। छत्तीसगढ़ के साहित्यकार अउ कलाकार मन एक छत के तरी खड़ा होके अपन दाई भाखा ला बचाए बर आगू आए लगही। हमर पुरखा खूबचंद बघेल, सुंदरलाल शर्मा, चंदूलाल चंद्राकर, हरि ठाकुर, रामचंद्र देशमुख अउ श्यामलाल चतुर्वेदी के मन छत्तीसगढ़ के सपना ला पूरा करे के बेड़ा उठाए रिहिस। सरग अउ भुइयां दोनों जगह मुड़ उठा के हम रहि सकन, आगू आ सकन। अपन हक के लिए मांगव, समझव अउ गुनव। समझ नइ आए त झटके बर कब सीखहू? छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़ी लागे गुरतुर बोली, मया अउ दुलार के भाखा हंसी ठिठोली। गांव के छितका कुरिया लागे सबरी दाई के ओली। राम के बइठे बर दे दे कुरिया भीतरी के पटनी, खाए बर मुंडा लोटा म पानी, बटकी म बासी चटनी। इहां के कपड़ा पटवा पंडी, पोकला लुगरा लुगरी, नोनी मन के घर बुंदिया, रहाय रेती धुर्रा कुदरी। तइहा के साग भाटा बटकर, टहरी डारे कढ़ी, परवा म कौआ चारा बांटे, पहुना आथे करही। अइसन गुरतुर भाखा मोर छत्तीसगढ़ी। हम छत्तीसगढ़िया मन ला आगू आना हे, हमर छत्तीसगढ़ के बोली भाखा ला बचाना हे। जम्मो छत्तीसगढ़िया मन ला ढेर सारी बधाई के संग एकजुट होके एक छत के नीचे अपन छत्तीसगढ़ी बोली भाखा के संग संग जम्मो झन ला एकजुट होना हे। जय जोहार जम्मो छत्तीसगढ़िया। जय श्री राम।